फ्रेंड्स असलकुम असाँ वरी मॉक स्पोर्ट्स प्लेटफॉर्म से गडो ठीक जो टॉपिक हो एयर हवा हवा में असाया हवा में हवा एक मिक्सचर ऑफ गैसेस ऑफ एयर इज अ मिक्सचर ऑफ गैसेस। एयर इज अ मिक्सचर ऑफ गैसेस जैमें जो आ नाइट्रोजन अठहत्तर परसेंट आक्सिजन इकवी परसेंट आन परसेंट अदर गैसेस नहीं, एक परसेंट बूँ गैस इन एक परसेंट में जीरो पॉइंट ज़ीरो फोर परसेंट कहिड़ी गैस आहे सी ओ टू या कार्बन डाइक्साइड जंहिंखे असां चऊं हाणे ॾिसो त इन, मों MCQs कर दो। याने जे इन मां एम सीक्यूज़ कीअं निकिरंदो यानी जेकॾहिं इन टॉपिक मां एमसीक्यूज़ कढियो वञे त कीअं निकिरंदो हाणे तव्हां जेको हिकिड़ो एम सीक्यूज़ मां ठाहे करे ॿुधायां थो एमसीक्यूज़ हुजे वुच ऑफ द फॉलोइंग याने हेठियुनि मां वुच ऑफ द फॉलोइंग गैसिस याने हेठां हेठि जेके असां गैसिस ॾींदासीं विच ऑफ द फॉलोइंग गैसेस इज़ मोस्ट अबंडंट इन एयर याने हेठनि मां उहा कहिड़ी गैस आहे में तमामु घणे मक़दार में मौजूदु आहे इज़ मोस्ट अबंडंट इन एयर या हिन जेको तव्हां द ॾ ॾेई इज़ द मोस्ट अबंडंट इन एयर हाणे असां वटि ऑप्शन होजन ए ऑक्सीजन बी नाइट्रोजन सी फ्लोरीन डी सी ओ टू एमसी क्यू छा आहे वुच ऑफ दी फॉलोइंग गैसेस इज़ दी मोस्ट अबंडंट इन एयर यानी हेठियुनि मां उहा कहिड़ी गेस आहे हेठियुनि गेसिस मां उहा कहिड़ी गैस आहे हिकिड़ी माहौल में या एयर में हवा में तमामु घणे मक़दार में मौजूदु आहे तव्हां टिक कंदव छो त असां मथे पढ़ी आया आहियूं त नाइट्रोजन अठहतरि परसेंट मौजूदु आहे ऑक्सीजन एकवीह परसेंट मौजूदु आहे त टिक कंदव नाइट्रोजन खे टिक कंदव त नाइट्रोजन उहा गैस आहे जेका माहौल में घणे मक़दार में मौजूदु आहे या हिते ॿियो एमसिक्यूस पुछियो वञे

सी ऑप्शन हुजे पंजहठि डी ऑप्शन हुजे तव्हां वटि एकवीह डी ऑप्शन तव्हां वटि छा हुजे एकवीह त हाणे तव्हां ॿुधायो त कहिड़ो जवाबु दुरुस्तु आहे यकीन तव्हां इहो चवंदव त ऑक्सीजन जो अमाउंट माहौल में या एयर में घणा पर्सेंट आहे एकवीह पर्सेंट आहे ठीकु ठीकु आहे हाणे असां एम सीक्यूज़ बि हल करे छॾियासीं त एमसीक्यूज़ कहिड़े क़िस्म के जा अची सघनि था अलावा इहे जेके गैसिस मौजूदु नी हवा में नाइट्रोजन तव्हांजी ऑक्सीजन ऐं ॿियूं गेसिस इन्हीअ जो कोनों को कम जरूर ये जो कम जो कोनों को कमु ज़रूरु हूंदो यानी जेकॾहिं इहे गैसेस हवा में मौजूदु नी त इन्हनि जो कमु कहिड़ो आहे यानी जेकॾहिं इहे गैसूं मौजूदु आहिनि त ज़रूरु को न को कमु हूंदो जंहिंजे करे मौजूदु मिसाल वठो तव्हां जो ऑक्सीजन गेस जेका माहौल में एकवीह परसेंट मौजूदु आहे हाणे ॾिसो ऑक्सीजन जो वॾे में वॾो फ़ाइदो कहिड़ो आहे त ऑक्सीजन खे ॿूटा हुजनि या जानदार यानी असां हुजूं साह खणणु माल इस्तेमालु कंदाऊं यानी ऑक्सीजन खे असां साहु खणण अमल में इस्तेमालु कंदाऊं ठीकु आहे त ऑक्सीजन खे प्लांट्स ऐं एनिमल्स छाजे लाइ इस्तेमालु कंदा नी साहु खणण अमल माल इस्तेमालु कंदा यानी जॾहिं बि प्लांट्स एंड एनिमल्स यूज ऑक्सीजन फॉर दी प्रोसेस ऑफ रेस्पायरेशन ठीक है यानि ॿूटा ऐं जानदार ऑक्सीजन खे साहु खणणु वारी माल साहु खणणु रिस्पाइरेशन में इस्तेमालु कंदा नी हाणे असां इक्वेशन लिखी आहे हिन जी तव्हां टॉपिक पढ़ियो हूंदो ठीकु आहे हिते इहे ग्लुकोस आहे ऑक्सीजन आहे हाणे जो अमल छा हूंदो आहे अमल में ॿूटा या जानदार जेको खाधो खाईंदा नी उन खे ब्रेक डाउन कंदा नी उन खे में एनर्जी में अमल कहिड़ो अमल आहे जंहिंमें जानदार या ॿूटा पंहिंजे खाधे खे ट्रोड़न एनर्जी में इन अमल खे असां छा चवंदा आहियूं रिस्पाइरेशन ठीकु आहे ऐं तव्हां पढ़ियो हूंदो फ़ोटोसेंथेसिस फोटोसेंथेसिस में छा ॿूटा पंहिंजी खुराक तयारु कंदा नी हाणे रिस्पाइरेशन में छा कंदा ऑक्सीजन सां मिली करे उन खुराक तयारु थियल खे एनर्जी में बदिलाईंदा ऐं एनर्जी वठंदा जीअं ग्रो करे सघनि अॻियां जेको आहे ग्रोथ करे सघनि ठीकु आहे इन रिस्पाइरेशन जे अमल में कहिड़ी गैस घुरबल आहे ऑक्सीजन यानी ऑक्सीजन जो पहिरियों कमु इहो आहे त उहा कहिड़े कम में फ़ाइदो ॾींदी आहे रेस्पाइरेशन जे अमल में ठीकु आहे वी यूज़ ऑक्सीजन इन रिस्पाइरेशन साह खणण जे अमल में असांखे ऑक्सीजन जी ज़रूरत पवंदी आहे ठीकु आहे ऐं हिकिड़ो ॿियो सुवालु पैदा थिए थो हिते जेको मां तव्हां खां पुछणु पुछंदुसि जेकॾहिं ईअं ई रिस्पाइरेशन जे अमल में साहु खणण जे अमल में असां माहौल मां ऑक्सीजन वठंदा वञूं ऑक्सीजन वठंदा वञूं त पोइ इहा ऑक्सीजन ख़तमु न थींदी ज़ाहिरी ॻाल्हि आहे जेकॾहिं का शइ तव्हां कंज़्यूम कयो था का शइ तव्हां वठो था रोज़ जी बुनियाद ते ऐं सेकिंड ऐं सॼो ॾींहुं वठो था यानी पाण सॼो ॾींहुं साहु खणंदा ॿूटा बि सॼो ॾींहुं साहु खणंदा नी ऐं तव्हां चोवीह कलाक हिकिड़ी शइ यूस कयो था त उहा खुटंदी पोइ भला ही बरक़रारु कीअं रहे थी माहौल में तव्हांखे ॿुधाईंदो हलां मां त जेके बि जानदार जेके बि गैसूं माहौल मां वठंदा नी ऐं उन्हनि खे वरी छा कंदानी मुख़्तलिफ़ अमलनि जे थ्रू वरी वापसि माहौल में मोकिले छॾींदानी यानी हिकु शइ तव्हां वरिती वरी को हिकिड़ो ॿियो अमल थियो जंहिंखे तव्हां वापसि मो वापसि बरक़रारु करण जे लाइ वरी ॾेई छॾियो ईअं माना हिकिड़ो सादो मिसाल खणूं ज़िंदगी जो तव्हां ॿ सौ रुपिया वरिता वरी उनखे ॿ सौ रुपया जेको फ़ाइदो ॾेई छॾियो वे यानी ॿ सौ साॻा मोटाए ॾेई छॾिया वे त हाणे ऑक्सीजन जो ई मिसाल वठूं जेकॾहिं ऑक्सीजन असां ॿूटा पंहिंजे साहु खणण जे अमल में इस्तेमालु करनि था कंज़्यूम कनि था वरी साॻियो ई अमल जेको ॿूटा पंहिंजी खुराक तयारु कंदा नी उन अमल खे असां छा फोटोसेंथेसिस फोटोसेनेसिस तव्हां पढ़ियो हूंदो फ़ोटोसेनेसिस इक्वेशन तव्हांखे यादि हूंदी त फोटोसेनेसिस जी इक्वेशन हुई कार्बन डाइक्साइड वाटर प्लस में क्लोरोफिल बि हुजे ऐं सनलाइट बि हुजे त ॿूटा पंहिंजी खुराक तयारु कंदानी खुराक कहिड़ी मसलनि सी सिक्स एच टोएल ओ सिक्स ग्लूकोस ठाहियूं प्लस में हिकिड़ी गैस ख़ारिजु कंदानी कहिड़ी गैस ऑक्सीजन हाणे ॾिसो जहिड़ी महिल ॿूटा साह माल ऑक्सीजन खे अंदरि वठनि था वरी खुराकु तयारु करणु ऑक्सीजन खे ॿाहिरि साॻियो माहौल में कढी छॾनि था यानी जेका शइ हुननि वरिती उहा साॻी शइ वापसि करे छॾियऊं हिकिड़े अमल जे थ्रू साह करण अमल में ऑक्सीजन खे अंदरि खयो वरी खुराक तयारु करण अमल में ऑक्सीजन खे ॿाहिरि साॻियो माहौल में कढी छॾियऊं त इन सां छा ऑक्सीजन जो जेको इहे अमाउंट आहे एकवीह परसेंट जेको तइदादु आहे माहौल में या मक़दार साॻियो रहियो या छा चऊं त कॉन्स्टंट रहियो ठीकु आहे त जेके बि माहौल में जेके बि माहौल में गैसूं मौजूदु नी एटमॉस्फेयर में या एयर में उहे जानदार मुख़्तलिफ़ कम जे लाइ वठंदा नी मिसाल तौरु जीअं नाइट्रोजन पाण अॻियां पढ़ंदासीं नाइट्रोजन प्रोटीन ठाहिण में मदद ईअं प्रो नाइट्रोजन खे माहौल मां खणंदा वरी कंहिं ॿिए अमल जे करे नाइट्रोजन खे वापसि साॻियो माहौल में छॾे ॾींदा त असांखे हिकिड़ी ॻाल्हि में आई त ऑक्सीजन जो वॾे में वॾो फ़ाइदो कहिड़ो आहे रिस्पाइरेशन रेस्पाइरेशन में ॿूटा या जानदार ऑक्सीजन खे अंदरि वठंदानी ऐं इन सां जेकॾहिं माहौल जी मक़दार ते, ते असरु न पवे तंहिं करे ॿूटा फोटोसेंथेसिस में छा ऑक्सीजन खे ॿाहिरि रिलीज़ करे छॾींदा नी त में ॿूटा ऑक्सीजन अंदरु वठंदा नी इहे जेको इहे इहे मथे जो, जो निशानु आहे माना अंदरु वठंदा नी ऐं फोटोसेंथेसिस में ऑक्सीजन खे ॿाहिरि कढंदा नी इन सां छा थींदो आहे ऑक्सीजन जो जेको अमाउंट आहे उहो छा रहंदो आहे इक्वल रहंदो आहे बराबरि रहंदो आहे ओके असां हिकिड़ो ॿिए वीडियो में वरी अॻियां प्रोसीड कंदासीं वेरी मच